मधुकर महाराज ओंदर विचार व्यक्त किदे जेर बदल धन्य। हाव, आचो बोले। जे जे आपणास यावे इतरास सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. हाव। ए फुफी, सांभळो अब, अब तवा तपगो, अब थांबो। तवा तपगो, अब निस्ता बाटी शेकेर काम छ। कशी तवा? हा, लुची, लुची। थांब। मी मारा विचार म व्यक्त करेवाळो छू। हमार कैलास भियार विनंती छ की महाराज, हा। ती काढीन चाल बोलो, जको चाल बोल भा। एक चाल बोल भा। ठीक छ बा। भजनेन तीन वातेर गरज रच, ताल रच, लय रच, सोर रच, जना भजन वच। हा, किमी आल टाइम काही भजन वेई नी। वेई नी। कारण ताल सोर रच। हा नी। हा, टिपणे जर तास काढे तो सरळ काऊन लागच? बोलेवाळेन लागच। हा। पित्त। वा। बोलेवाळेन पित्त। सांभळेवाळेन चावच। चित्त। वो भजनेम आवच। वित्त, वित्त म्हणजे पिसा। हा। आता सांभळेवाळेरी बी चित्त छ, बोलेवाळेरी बी पित्त छ, अन पिसा यारेच। तिन्ही बात घरीच। हा। काही घबराव मत, कार्यक्रम आचो वच। जीवडा सोने सारीको रे मनक्या, हिरा सारीको रे, जीवडा सोने सारीको रे मनक्या, हिरा सारीको रे, जीवडा सोने सारीको रे मनक्या, हिरा सारीको रे। जीवडा सोने सारीको रे मनक्या, हिरा सारीको रे, जीवडा सोने सारीको रे मनक्या, हिरा सारीको रे, जीवडा सोने सारीको रे मनक्या, हिरा सारीको रे। पुण्याई आई पळन हो। आहा। नरदय मा सजन। वा रे भाई वा। मुखेती मीठो बोले, आचो देखे ना नयन। आहा। मुखेती मीठो बोले, आचो देखे ना नयन। ए भिया। धर्म जगाचा तेरो रे, धर्म जगाचा तेरो रे, जीवडा सोने सारीको रे मनक्या, हिरा सारीको रे, जीवडा सोने सारीको रे मनक्या, हिरा सारीको रे। जीवडा सोने सारीको रे। मनक्या हिरा सारीको रे। मनक्या हिरा सारीको रे। जीवडा सोने सारीको रे। पुण्याई आई पळन हो। हा। नरदय माळो सजन। शाबास। मुखेती मीठो बोले। ए भिया। आचो देखे ना नयन। वा रे। मुखेती मीठो बोले। आचो देखे ना नयन। कमी बढिया पब्लिक छ का? एक नंबर बेठी छ। वा, वा, वा। हा, अतरा जंगले माई पब्लिक आरी छ। अन शांत बेठी छ। शाबास। हा, फक्त माल वेचेवाळेर गरज छ आज महाराज। बरोबर छ। हा, रुपया झुडन ले जावच रे, काई कराव? आप डेगू टोपीवाळो नाना। हा। चष्मा घालतानी बेटो रोज। बेटोच, बेटोच। ए छोरी हो, गजब रो। काई नको, कुकड काकड धास गे काई को। आप देख काका, ओर वय मर्यादा कतरी छ? हावनी। हेलो। आज वय मर्यादा कतरी छ ओर? 75 वर्ष। कतरा वर्ष? 75 वर्ष। 75 वर्षेर वय छ। शाबास। ये वय माई। 75 वयसेर वय रेर बादेर मी भजन सांभळेर कतरी सहीन सकता छोर माई। वा रे वा। बरोबर छ। हा वा। ई नाना देख नी। हा। मुंडी हालारो जो कोण? वा। कुणसो भाई नाना तू? चव्हाण। हा? मार याडीर काका लागच। हा। काका कसेन केरो छी रे? काकार नातो कनाई न काढणो पडे। अरे मार याडीर काका रे बापू। हा? मार याडीर काका मार नाना लागच। हा, मग तारो काका लागच काई? काका मत केतो जो तू। काई गो? मग एक दन एक काकान काकाच को आंध्रा सामूर काकान। बस काई गो? होळीर दन चली आरो मारी याडी कन। कसेन? कसेन? अरे, कलर लगायेन। काई? कलर। लगा दे रे दी आंगळी कलर। हा। दी आंगळी लगा दे रे नी। दी आंगळी कसेन, भुतडीच करन थास गो। भुतडी। म्हणजे काई? भुतडी करगो न रिचडी करगो। बेन, आज नाना 70 वर्षेर वई छ वर। आवडी, आवडी। कसो दकावच? एक नंबर। चिकणो चटच। चिकणो चटच, शाहरुख खान फिको पडरो। 70 वर्षेर उंबर रेर बादेम कसो दकावच? हा वा, एकदम चिकणो चट। बेन, आजच आसो दकाव डोकरा। हा, तो जवानीम कसो वी? बाळपणेम कसो वी काका? कसो वी, कोई मुंडो चुमे वे वर। बाळपणेम? हा, बरोबर। हा, अब देख नी मुंडो चुमन कसो लाग। काय? कारण जवानीम करता भजन मार भिया रे। हा, बोदो राख मुंडो लागत। अरे, काय बोलस बा? हा। जवानीम करता भजन मार भिया रे। हा। बुढापण कुण देखो। हा। काय करू भिया? काय कोण चालेल? जीवडा सोने सरीको रे मनक्या। ये माई साधु संत हो, ऋषी न मुनी आये, देवी देवता दानव, गंधर्व राजा हुए। वेळा आची सदा रे, वेळा आची सदा रे, जीवना सोने सरीको रे मनक्या, हीरा सरीको रे, सोने सरीको रे मनक्या, हीरा सरीको रे। एका दन मनक्या, सपनो वत चकना तू। अरे पिला। काळ दिखाव आंग। लागत रे उर उर। काळ दिखाव आंग। लागत रे उर उर। धर्म जगा तेरो रे, धर्म जगा तेरो रे, जीवन। सोने सरीको रे मनक्या, हीरा सरीको रे। सोने सरीको रे मनक्या, हीरा सरीको रे। ए माई साधु संत हो। वा रे भाई। ऋषी न मुनी आये। आवगे। देवी देवता दानव। हा। गंधर्व राजा हुए। शाबास, ये माहिती। केर माहिती? कोई राजा वेगे, रंक वेगे, फकीर वेगे, कोई योगी वेगे, जोगी वेगे, भोगी वेगे, रामराव बापू सरीक ये माई जाय। केर माई? सेवा भाया सरीक ये माई जाय। बरोबर छ। हा। भटसावंगी टांडो काही नानक्याच काका? एवढी पार्वती नाही जाई। पार्वती ये माई जाई। बरोबर छ। लक्ष्मी ये माई जाई। लक्ष्मी ये माई जाई। मेसकाई ये माई जाई। मेसकाई। मेसकाई याडी। मेसकाई म्हणजे? मेसकाई देवी, देवी, मेसकाई देवी। मेसकाई याडी। मेसकाई देवी। वेरी ती सगाई वन फिसकाई। ये वेगळे देव। हा। ये याडी देवीपेक्षा काही देवी कमी छेनी। शाबास। हा, मीराबाई तमच छो या। जनाबाई। तमच छो। सामकी याडी। तमच छो, सामकी याडी कार्य शिकोया। वा, वा, वा। वो सामकी याडी कार्य कीदी, सारी जगेर बणगी याडी, जेठालाल महाराजेर पगेम पडी करता। पडी। शाबास। कारण सारी जगेर बणगी याडी, तमी सामकी याडी छो। हावनी पछ। तुळशीन पाणी नाकेपेक्षा। मालकेर। तुळशीन पाणी नाकेपेक्षा तुळशान परावे फुके। तुळशी, तुळशी। कारण हमार चालू विषय बहुमान हरिभक्त पारायण हमारे किशन मामा येथील संमती 51 रुपया बहुमान दिने, धन्यवाद। कारण जिंदगी सपनो देखे सारू मळी कोनी। मळी कोनी रे। जिंदगी सपनेर छाया छ, कना काही वेजाय येर गॅरंटी छेनी, नो गॅरंटी। छेनी। पण सपनो तरा तरारा रोड लोकून। कना। संजू भिया। हा। सपनो ही नखरा आय लगो। हा। डोकरान। डोकरा सरीको। डोकरीन। डोकरी सरीको। छोरीन। छोरी सरीको। अन छोचारून। छचारे सरीको सपनो। अब काल परम मार टांडेर माई पाचवीर प्रोग्राम। हा। मुकाबला कार्यक्रम ले मेलेन मार घरे शेजारी डोकरा जो कोण वावरे माई नेहमी जागलीन जाव। वा। नेहमी जागलीन जाव। वा। पोतेन के लगो, बेटा गोल्या। हा। आज जन जागलीन तू चल जो बेटा कलागो। आज नंबर तारोज, म भजन सांभळूच कलागो। म भजन सांभळूच कलागो। वा। छोरान वाटो पलाटी वावरे निकळी जनाती मार दादा कलागो जागली कररोच। हा, एकांदाना आपणेनी चल जाणो कलागो। पण आपणेन जागलीन जायेन काही हरकत छेनी। छोरा वात मान लीदो। मान लीदो। घरती निकळो। चलो गो। कानेम हेडफोन घाल लीदो। घाल लीदो। गाना लगा लीदो। लगा लीदो, डागळे जान सोगो। डोकरा असो डागळो 1 बाजेर वावरेम नाक मेलो। नाक मेलो। डागळे जातानी 10 वाजता नींद लागगी। लागगी। छोरान सपनो आय काका। गर्र निंदेम सपनो आयो। गर्र निंदेम सपनो आय। सपने सपनेम। सपने सपने में। वाया वेगो। छोरी देखेन गो काई को। सपनेर माई छोरी देखे आय। देखे आय। शाबास। काळ सावळा सपन मार लाई कर सकला को सपने माई। बरोबर। सपने माई। सपनेर माई। हा, सपने माई छोरी देखे आय। सपनेम छोरी देखे आय। सपनेर माई वायर पत्रिका काढ नाके। सपने वायर पत्रिका काढ नाके। सपनेर माई डीजे कर लिदे। सपनेर माई डीजे कर लिदे। सपनेर माई वाया वेगो। लाली, लग्न घटी समीप नवरा। दोई जणा हम घर जाया। अरे बापू। सपनेर माई। अन बुमला मासळीर बरबडो खाया। काय करवा? सपनेर माई। हा, वाया वेगो। सपने माई 2-4 साल निपगे। निपगे। हा। अन सपने माई छोरान। हा। एक छोरा वेगो। वेगो। हा। सपनेर माई। सुतो वेरो कत? डागळे पर। सपनो देखरो। डागळे पर। अन सपने माई हकीकतेम सुतो वेरो पलंगेर पर। पलंगेर पर। हा। हा। छोरा आधी वचा। हा। बाई क। बाई क। पर सरकनी याडी। गोल्यार बाबा। गोल्यार बाबा। दशक पर सरकनी। पर सरकनी। हा, सपने माई। सपनेर माई। हा, पलंग काई, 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 मोटरच काई ती एकरे। अब ई डागळे सुतो तो नी। हा। वावरेर माई। गोल्यार बाबा। गोल्यार बाबा। थोडसेक तो सरक लाग पर। थोडसेक तो सरक पर कला। सरको पर। एक एक वेळेस सरको। हा। तिसर वळा की बाई। गोल्यार बाबा। गोल्यार बाबा। आजी थोडसेक सरक लाग। आजी थोडसेक सरक लागो। सरको। तिसर पलटी मारो। हा, सरको जसो सरको हेट खडके पडो। एके वडी भेजो, एके वडी का। क्या भरोसा ए भिया। इस जिंदगानी का। वाह। आदमी बुलबुला है पानी का। कारण एक दन मनक्या सपनो वच चकनाचूर, काळ दिखावा आंग लागच रे हुरहुर। शाबास। काय वेगो? चालू विषय पर हमारो प्रेमी ये फूफा बंद करो रेलवे। पंजाब धर्मा राठोड ए भिया सामुती चालू विषय पर 51 रुपया बहुमान दिने, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। कारण पामणी नाही यायचा। वाह। जिंदगी पामणी नाही मळी छ। एक दन सेन जायच रे भिया। कारण भजन को। हा। चार दनेरो जीवन मारो होटो छ जावणो, जगे माय आयो पामणो। जगे माय आयो पामणो। जगे माय आयो पामणो। चार दनेरो जीवन मारो होटो छ जावणो, जगे माय आयो पामणो, जगे माय आयो पामणो, जगे माय आयो पामणो। उभी जिंदगी चली गी रे कोनी भरायो मन। धन कमायो खादो कोनी मेलो रे गोकन। शेवट वेळ मांगरो। देवा गा माझ्या। शेवटे बरिया वेळ मांगरो कत छ थांबणो, जगे माय आयो पामणो, जगे माय आयो पामणो, जगे माय आयो पामणो। नाती पोत बेटा बोडी सेद थकेन। अरे भाई वाह। चालती रे गाडी जना आवसे बेसेन। मारो केरो पण कुण छ आपणो, जगे माय आयो पामणो, जगे माय आयो पामणो, जगे माय आयो पामणो। चार दनेरो जीवन मारो होटो छ जावणो। जगे माय आयो पामणो। जगे माय आयो पामणो, पामणो रे, जगे माय आयो पामणो। हानू खपका बरोबर। अरे हानू तो बोल रो तू रे। किंमत खपका रोजी तू। वाह। उभी जिंदगी चली गी रे, कोनी भरायो मन। कोनी भरायो मन रे भिया, कोनी भरायो मन। धन कमायो खादो कोनी मेलो रे गोकन। ए भिया। हा, चालू विषय बादल हमारा कैलाश भिया, हरिभक्त पारायण हमारो काका सुभाष महाराज। हा, इंडियन समिती 101 रुपया बहुमान दिने, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। नाती पोत बेटा बोडी छेज छकेन, चालती रे गाडी जना आवसे बेसेन। ए भिया। मारो मारो केरो पण कुण छ आपणो? जगेम आयो पामणो, जगेम आयो पामणो। सेल नाक ओम, सेल नाक पटकन। जिंदगी पामणेन मळी छ। हाव रे भिया। कमावतानी मनक्यार किंमत रच। शाबास। दुनियाम कोई केरी छेई काका। छेनी, छेनी, छेनी। जगेर माई? कोई केरी छेनी। बाई जरी हुये घरेर बाई लक्ष्मी। बरोबर छ। हा, म्हणजे पत्नी जरी हुये तो फक्त कना कते ताणी। मनक्यार तीन वेळा नाम बदलावच लोक। हा वा। तीन वेळा बदलच नाम, जेरकन काई छेनी। परस्या जर ओर नाम परस्या। पहिलो नाम? परस्या, जेरकन काई छेनी बा, ए परस्या। ए परस्या। हा, जरसे आवगे। जरसे आवगे। परसू। परसू। अन घळघळ वेगे। शाबास। परसराम। परसराम कच लोक। म्हणजे परसू, परस्या, परसराम। नाम कोण बदलावच? हा, पिसा। बरोबर छ। हा बा। कारण दुनियाम कोई छे, नाती पोत बेटा बोडी सेच छ की ना। बेसो नी फूफी, काई वेगो? बेसो नी फूफी, काई वेगो? छचार सोरी छ। बेसो, आप तमारोच बोलाचा, आव। नाती पोत बेटा बोडी सेच छ की ना। हा। चालती रे गाडी जना से आव बेसेन। शाबास। मारो मारो केरो पण कुण छ आपणो जगेम आयो पामणो। पामणो। चार दनेरो जीवन मारो दो जावणो। नेम आवगेले न जाना हरदया रे छेद। खोसली दे धन तारो बळगो केरे बोझ। भाई गोत पसारो सके ना मानो सके। राव सकाराम आडे याडीरो बेटा, याडीर आत्मान सुख शांती मळ करतानी 51 रुपया बहुमान दिने, धन्यवाद। जगे माई कोई केरी छेई काका। छेनी, छेनी, छेनी। अब काल परम 1500 रुपया पडे छे नी भिया। हा, लेक। दवाळी रांगांग बाई मनक्यार। लेक लाडकी। म नेहमी जाऊ कार्यक्रमेती, नेहमी जन मामा। हा। उंदाड निर्मले समिती कार्यक्रमेन आगो, लाडकी भेने दवाळी बोनस मळी जो 1500 रुपया। 1500 मळी, मळी नी फुफी? 1500। मार तो 1500 माईती 70 रुपया होटो कोनी आय। का? सेवू बापड़ी काटेवाळोच कोरी लेल। या काचमा। तार तो कुई वेगो काका। म गाडी माईती उतरो। बापड़ी काटेवाळोच कोरी लेल। हा। म गाडी माईती उतरो। डोकरी जो कोण पाणी लान दिनी, म विचारो, दादी, मादार कत गीच मको? हा। बेटा मावरेन गीच कला। मग कशेर? काई लाडकी बेनेर KYC करी ती भाक लागो। हा, लेक लाडकी पैसा मळेवाळ छ। म उबरो वनो रेंज माई आता फोन लगाय। लगाय फोन, बाई परती केन लगी। हालो, कत छी मको? हा। मावरेन छू क लागो, आजी मन 1.5 घंटा लागच, तू आवगो काई घर? मको म घर आवगो। बाई केन लगी, जरसे कलटी चोड क लागो, दाळ वोर। हानू कना की? किती नाही बडा। अरे कचच वो। तू काई? हा, धोबेकदार वो दाळ वोर देस क लागो। मार तो जाय द। हा। ये छोरान बाईर खूप धाक छ। हा। नेहमीच मामा ई दकान जाधव छोरा छ। हा नी, वोर तो फुटो फुटायच किस्मत छ। काई खरो छेनी। म्हणजे? काई देखरो छी मार सामू? जरा कान राब नाकतो जो नी खर। म्हणजे? हा? तू काय मार घर देखेन आयो तो? देखेन कोनी केरो। दुनियाम कोई केरी छेई भिया। छेनी, छेनी। कारण थोडसे वेळा हसी मजाक चालूच रेवाच। हा। अब ज्ञानू काकार केवं छ की बा दर्शक पब्लिकेन बसारे सारू संस्कृती समजला करता। हा, हा। ठीक छ, चाले दा। करतानी हमारा अब आरक्षण सारू धावपळ चालू छ। चालूच, चालूच। पण तमेन हमेन हमार समाजेर काहीतरी एकोपा लागिये। लागच। बोली भाषा। एक चाय। वेशभूषा। एक चाय। सेर पेरावो। एक चाय। वपर सेर डपडा नाचणो सेन। एक चाय। जना आपणेन आरक्षण मळेवाळ। येव सेरो एक चाय। बरोबर छ। हा, खाणो पिणो एक चाय। खाणो पिणो म्हणजे? जास्तीत जास्त गलवाणी पातळी बाटी झडपो आब। आपणो खाणो छु महाराज। जुनो। हा। गलवाणी। पातळी बाटी। आजी। सळोई। लोई घळोन खायवाळा आपणच छा फक्त। दी लोक छ। हा। एक पराणी माईती वाघ। शाबास। लोई पियेवाळो। हा। आणि दुसरं लोई जर खातो येतो। गोरमाटी। शाबास। मार समाजेर रीती रिवाज रे गोर भाई। समाजेर रीती रिवाज रे गोर भाई। समाजेर रीती रिवाजेर गोर भाई। तम ले लीजो ध्यान माई र। ये समाजेर रीती रिवाजेर गोर भाई। खूप ले लीजो ध्यान माई। पेल वात छ, आपण सेर देव एक रेणो। हा बा। सेरो? देव एक रेणो। देव एक रेणो, सेर बोली भाषा। छ काई देव एक आपणो। छ काई देव एक आपणो। हाव रा। केर कंती कळो काका? हा, कतेती कळो? शाबास। देव छ काई, पोहरा देवी आपण क्षेत्र छ। तीर्थस्थान। तीर्थस्थान छ, पवित्र धाम भूमी छ। पण ये छोरा घर? हा, पोहरा देवीन कोनी जारे हम। शाबास। पोहरा देवी कोनी। हम पोहरा देवीन कोनी जारे। हम पंढरपूर। हम पंढरपूर। हम तिरुपती बालाजी। तिरुपती बालाजी। जना बालाजी के, तू कितीक पैसे आणलाजी? शाबास। आणलाजी त्या पेटीत घालाजी। बरोबर छ। पुढे पुढे चालाजी। अन खुटीत अटकला सेलाजी, अन टकली करून घरी आलाजी कला। हमार सण, हमार देव बदल गे। बदल गे देव। हम पंढरपूर जारे, हम तिरुपती बालाजी जारे, हम काशी मथुरा जारे, हम। शाबास, हम जारे आज कत? सैलानीन जारे हम। ई तारो जिलकरी। बरोबर छ। 20 तोळार चांदी काढन सैलानीन जान भंबळाय। आपका? पोवरान जान मरनी। वो तो रोग लागे नी, रंडवा किडा पडपडन मरीस तू। काई देखीची मार सामू। गो तो गो, जाय दे हमार विरोध। हा, बाईर वात सांभळताणी सैलानी। सैलान जाय दे, सैलान धोके बद्दल विरोध छेनी। छेनी, छेनी, पण जाय रे सैलानी धोकन घर डिग्री आय रे, पण बाई हुशार छ। काई किदी? सैलानीर फोटो लेलदी, म घर खेलू करू छु, धुजू करू छु कलागो, भजन बोलेर काई गरज छेनी, नानू भिया सोबत कलागो। शाबास। म घर जाऊ छु, खेलू करू छु, धुजू करू छु, कोई 51, कोई 21 चढाऊ करत, तार घर बेटू मजुरी पाडू छु। बरोबर। राय भान्या मान लिदो। हा? राय भान्या। बाईर वात सांभळू करच काई? हा। ठीक आहे बापू। सैलानीती जान डिग्री। काई बोली जीवा? आवगे घर दोई जणा। आवगे घर। बाई चम्मक चलोच। हा? काई छ? बाई। येर घर, बाई। बाई। हा, हा। आहा। बाई, येर घरे। आहा। आहा। काय बोलणार? आहा, असं काय? आहा करू। अरे मग केरोच। बाई किदी सुंग। हा, बाई सुंग किदी, परभाती आंघोळ स्नान कर लिदी, पिढ्या मेल दिनी। शिवा चंदू राठोड रेवा माणिक दे सामुती 51 रुपया बहुमान दिने, झिलकरी आचो काढो करतानी। हम, हा, केरी बिया केरोच। हा। केई नी आणू, तमन लगा रे दो। बाई असो सुंग किदी। खरी वातेन काई मरण छ काई? बरोबर छ। असे सुंगच करमलूची राय भान्यातून मन शिकारूची। आजी राय भान्या किती? परभाती सुंग किदी बाई। बाई परभाती सुंग किदी, आंघोळ स्नान कर लिदी, लटा मोकळे छोड दिनी, पिढ्या वचा दिनी, पिढ्या सैलानी फोटो मेल दिनी, अगरबत्ती लगा दिनी, कपूर बाळ दिनी, बाई खेलेन सुरुवात किदी। बाई खेलेन सुरुवात किदी। पण खेली को? बाई खेला को। को काई? आता किती काय तू? खेला को। बाई खेली। शाबास। आहा, उहु, आहा, उहु, इही, उहु, आहा, उहु, आहा, उहु, आहा, उहु। बाबा सैल्या, मेरा गिर गया थैल्या। आहा, उहु, आहा, उहु। राय भान्या देख रो। अरे। याडी, तारे हुकमेती डिग्या, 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 डिग्या। मारो मामा किसन मामा सामुती 51 रुपया सप्रेम भेट आहे, धन्यवाद। काई कहू? बाई खेली। खेलतू खेलतू क काई? हा, खेलतू खेलतू की। हा, हा। कु काई? अब राखी पौर्णिमार बाई पामणी जामेली। आवडी। पामणी जामेली। हाव। याडी बापे घरे आधो ग्राम सोनो लामेली। पिवसी माई 150 रुपया नाक मेलीन खेलेन सुरुवात केली। खेले खेले माई वर पिवसी पडगी। पिवसी पडगी। माई सोनेरी मणी रे आधे ग्रामेरी एक एक रडगी। एक एक रडगी। लोक जमगे, अब जर लोक मुंड्यान कुचो तो ये हमेन काई किय कला। मार खल्ली वडारच कलागो। हा, बाई दुसरो गेर पाडन खेली। वा, वा। पण खेली कु? कसो खेला? कु काई? कमत नी बडा आप तरी। बाई खेली। बाई खेली। आहा, उहु, आहा, उहु, इही, उहु, आहा, उहु। ते एक मणी, हे एक मणी, उचला ना धनी। आहा, उहु, आहा, उहु, आहा, उहु। जना ई काई क? याडी। केन? डिग्या, डिग्या, डिग्या। केन, केन याडी क? याडी केन केवास भवानी मातान। अरे। काई सोंग करीची बडा। काई कोनी किदो रे ओसो मा। आजी बाई खेली। हा। पिवसी पर नजर पडते कम मनी साम नजर पडरी कोनी कला। 10 वर्षेर छोरा चलो गो, ए मानोज कोनी, पिवसी वटारून एक एक सोनेर मणी वीणरो। वीणरो। हा, बाईन वाटो अब मार मालकेन कळरो कोनी कलागो, ई छोरा पिवसी ले जावच। खेलतो खेलतो इशारे माई बाई की। हा, दुसरो गेर पाडन खेली बाई। शाबास। पण खेली कु? कसो खेला? कु काई? तम को तो आप काई दम करेवाळा छो काई? चकस के दनिया। बाई खेल। खेली बाई। शाबास। धूप दीप लावा। वा। तुळशीकडे नजर ठेवा। तू कन आयो तो रोज देखे। मालम छनी मन, वो तो जत्तो मा। बेन नकली भक्तीती आपणेन सावध। हा। देवेन पिवसी दकावच। हा। देवेन सोनेर मणी रडरी जको दकावच। पौरान जान का मरेसनी पच। ओवडी जाईनी। अरे कन छनी हमनेन रे। उन्हाळो दन। 10 बाय 10 रूम। उन्हाळो दन। सलापेर घर। हा। गर्मी वेई लगी बाई। बाईन गर्मी वेगी यार माना, लोक जमगे, 400-500 लोक जमगे, मरू चुकला, मार बीपी कमी जास्त वच। अब जीव जाव। हा, ड्रायव्हर कसो हनुमानगेर घाटेप नाकत जू खेली बाई। जू खेली बाई। को काय? को खेल? को काय? अरे बाबू क, चक्के दे। बाई खेली। बाई खेल। आहा, उहु, आहा, उहु, कपूर बाळ, कपूर बाळ, दम कुडागो, छोडो नी वाळ, कपूर बाळ, कपूर बाळ, कपूर बाळ, डिग्या, डिग्या। थांबा। काई लगा लगा नीच बडाव, काई दम करत काई हो? खर वाते म्हणायचे नी भिया। कारण वसे धंदा कसेन करोचो पस्त? हा बडा, काई आवरो होतो सैलानी। हाते दिसने री, काटा पग मेलनो। पौरान जान मरनी। कारण समाजेर एकोपा चाय, हा। समाजेर रीती रिवाज भुलागी। शाबास। सण कुणस वेते काका? हा। अब काल परम सण गोचन। गो। दवाळीरो सण आयो मेरा मांगेरो। गोदनेर दन मजी गोदन पूजेरो, वर्ष दनेरी कोड मारी याडी तोड मेरिया, वर्ष दनेरी कोड मारी बापू तोड मेरिया। काळी मावसेन छोरी मेरा मांगी रे गोर भाई। पेनार होळी माई करते ते ढूंढे। काई ना केलेगी बोले गेरियार झुंडे। भूलगे गेर खाए माई रे गोर भाई। दवाळीर सण आयो मेरा मांगेरो। ऍडव्हर्टाइज करे रे बापू, हम बरका बरका मरे। काई? चालू, चालू। हेलो, हा, चालू। हा, शामळो प्यारे भाइयो, हमारे बबलू महाराजेन एक नंबर कार्यक्रम कीधो आणि हमारो ज्ञानेश्वर सनार म्हणजे नामांकित जिलकरिया की सैलानीरो जोक आचो मार्च करतानी अनुसयाबाई वकील जाधव, सुनीताबाई कैलास जाधव, ये दोई जटाणी दरवाणी, वो सीट काढ करतानी आठो करना के जन गोरसा मुदी। हा, सीट भी जोता है करतानी हमारे ये दोई जटाणी दरवाणी सामुदी 100 रुपया बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। चालू करके सुना बबलू महाराज। दवाळीर सण आयो मेरा मांगेरो। ए भिया। गोदनेर दन मजी गोदन पूजेरो। होळीरो सण आयो। पेनार होळी माई करते ते ढूंढ। हा बा। पाई नाके लेंगी बोले। हा, गेरियार झुंड। पेनार गेरिया असे वेते। शाबास। किशन मामा। हा। पेनार गेरिया। अन लेंगी वसिद्र महाराज। गेर मांग। हा। लेंगी बोल। लेंगी एक नंबर। सेवा तो भाया रे तोन संभरली रे भाई। वा, वा। जुन लेंगी, अभी छेनी, अभी छेनी। कुणस? मारी भोजाई, मारे लार जतराईची गाई, जना भोजाई कच परती। बरोबर छ। मारो देवरिया, तारो भाई देखिए तो। एक गाना काढी छोरी। कमीत कमी 40 एक हजार लोक दारू छेडे वो गाना पर। एक गाना। एकच गाना। हा, वो गाना कुणसो? दारू मत पी रे मारो बा, मरगी म शरमेती। घरे माई कुंवारी रेगी रे बापू तारे करमेती। दारू मत पी रे मारो बा, मरगी म शरमेती। वा, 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 वा। घरे मा कुंवारी रेगी रे बापू तारे करमेती। हो, हो। एक छोरी गाना काढी, 40 एक हजार लोक दारू छोडे। छोडे, छोडे, छोडे। हमार भजनेवाळे लोक बिगडरे ज्यादा। हा वा। सदरेर तो कमीच। कमीच, कमीच। कमीच। हा। बिगडे लगे ज्यादा। शाबास। कारण समाजेर एकोपा कधीतरी रकाडा। हा। हा, आचे आचे कवी जाय लगे। आचे आचे कवी, हा। ज्ञानू काका, जाय लगे आपणा समाजे माईती। अरे वा। अतरा कोकिळ्या सरीको आवाज। चलो गो। समाधान महाराज ये समाजेन छोडताणी। चलो गो। असो कवी बणेना मुश्किल छ। हा। मळच काही रे डुबडी आचन देखविना डोळा। हा। म्हणून कनवळा येतसे। मार समाजेर रीती रिवाज रे गोर भाई। तारे तारे माई पेर देते तीज। अरे भाई। जंबोळी रा दानवो ओरडी ना पूज आवरी। मारी गवरी तू बोलरी तू नाचरी सारंगी बोल। आ पिढिया कोसेर माई रे गोर भाई। मार समाजेर रीती रिवाज रे। आओ, टांडे टांडेर माई पेर देते तीज। अरे भाई। धंबोळी रतन वो। ओरडी न पूज। काई सवांगो गीत बोला हमार बेटी तो पण याडी। वो गीत। वा, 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 वा। मारी आवरी, मारी गौरी। रामदेव बाबा चार योगासन किदी रे बेटी जको डोकरी। हा वा। एक डबडा पर। एके डबडा पर नाची डोकरी। ई कोर तो कालेती बरकारोच। कालेती बरकारोच टीव्ही माई कोर। इकडचा हात असा घ्या। वा, वा, वा। इधर का हात ऐसा करो, इधर का हात ऐसा करो, इकडचा हात असा घ्या अन खाली वरे, खाली वरे पेट करा। खाली वरे पेट करा अन दमकुटी होऊन मरा। चालू विषय याडीर बेटा भीमराव सकाराम आडे, नानक्या बेटा याडीर आत्मान सुख शांती मळ करताना 51 रुपया बहुमान दिनो, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। तीजेर तेवार आहे, हमार बाई पोरी, छोरी पोरी काही नाचा, आप तो गीत आचो बोल गीत। शाबास। हा। कोणसो गीत? पडी नगारा री गोल गोल बन जा पागडी वाळो रे। पडी नगारा री गोल गोल बन जा। वा, वा। पडी नगारा री गोर गोरे मन जा टोपी वाळो। वा, वा। आठ साकोळी 10 दरवाजा। आठ साकोळी 10 दरवाजा। मनिया ना लागा गो गोर गो। वा, वा, वा। नाची हमारी याडी। ओर हात नवगे। शाबास। गोडा नवगे। वा, वा। कळ नवगे। वा, वा। अन गोल ढासळो। शाबास। आंगेर काळे। रामदेव बाबार चार योगासन एम वेगे। एक एक इधर माई। हा, हाताई नवगे। हरी भरी लक्ष्मी वेती। हा बा। पेनार काळे। हरी भरी लक्ष्मी र। हाताई नवगे डोकरी। हाताई नवगे। गोडाई नवगे। गोडाई नवगे। कळ नवगे। कळ बी नवगे। अन गोल ढासळो वेगो। रामदेव बाबार चार योगासन वेगो याय माई। एक एक इधर माई। हा, पण एक गीत छेनी। हा म्हणे। एक गीतही छेनी, नाचणोही छेनी। अब तो डपडा बंद वेगे मामा, हा। हमार समाजेर माई, तीजेर माई, आप छच्चा भर दो। अबेर छोरी तीजेर माई गीत बोल रीच। हा। अबेर छोरी। कुणसो? अबेर छोरी नाचणो असो छेज नी मोसरेरो। कुणसो? अबेर छोरी गीत गावस तीजे माई। कुणसो गीत? 3 घडी रो निकळो घरा। तातो तातो दळिया रांधी वो पर मेली नुणी। तो जणारी लढाई हुई, फेकण मारी थोणी हेली चो। हालू हालू रे मामा, ततक तुंबाडिया लाल, मारो धोळो काचिया, याडी मरी। कारण एक दन गोरमाटीर वाते सर टीव्ही सन लगावू लागे, ई भुलाती आवगी रे ब्या वात। पेनार काळेर माई हार भर लक्ष्मी र। नाईक साहेबेर काळेर माई। ऊ लक्ष्मी। हरी भरी र। हा। हमार डोकरी वावरेम जाव, खड लाव, खडेर पुळिया लाव, दही दुधेरो घियेरो खाणो र। लाव। हरी भरी र। खाल कोनी आई वावरे माईती। शाबास। परती आव, तुरीर फळी लाव। हा। छोला काढती आव। आव। पेनार काळेम हरी भरी र। आब काई हरी भरीच काई, आब तो मनक्यार कपडा पेरी परीच। अब मार घरेरच बाई उंदर मार शिगला खपका मेली। मग दुसरो ज्ञानेश्वर कुणसो आवगो? कारण संस्कृती बदलगी। पेनार काळे माई चार चार बालबच्चा हुए डोकरीन, 3-3, 3.5 किलेर छचार हुए, दवाखाने माई कोनी गी। हा। तम लेगे नाना? कनाईच कोनी लेगे। डग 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 मुंडी हालत जुने लोक। हाव। आबेर तो अंगाडीत केदच। 2 महिना हुएन हुए सासू वसी चल्ले बाई, तोन हिंगोलीन ले जाता सोनोग्राफी। हा, आणि डिलेवरीन वत पर का छोरी। काई? फुफी मरी ये मरी। खरे ही कधीतरी ठिकाण काढू आगे, ई तमार हमार कधी कमी वेतो हजारो ए रुपया। फुफी मरी। अन डॉक्टर काही साधा छे या बा। हा, हा। नारळेर पाणी पिवो कच। हा। काकी, तुमच्या सुनाला जास्त काम लावलं का? लावू नका काम जास्त। याला वजन देऊ नका। वजन देऊ नका, त्याला चण्याची पायरी चढायला जमत नाही। बरोबर आहे। आले आहे तो खाऊ घाला। याला हलका फुलका खाऊ घाला। हा, याला शेप आणा, अंगूर आणा, असं फळ, फळ। पण हलका फुलका काय चारायचं? याला नारळाचा पाणी पाजा। आणि हमार जून डोकरी दळिया पराई छोचो बालबच्चा काढला। शाबास। अरे वा। दळिया प, दळिया प। उ डोकरी छे न उ डोकराई छे यार। मार दादीन 19 छिचार हुए कच। हा। 19। काई? मार दादीन। कत? 19 छिचार। हडंबा मशीनच रहू। 19। किरकिर टीमे दी जाणार। काही ट्रॅक्टर बसायला गेले ते काही बापू। काही काच बा, हडंबा मशीन की तार घरेरी बात केली आता। कारण वेळ वेती आवगी। एक नाईक साहेब पोवाडा लुचू आणि कार्यक्रमेन आता विराम लेवाळो छू। कारण ए समाजेर माई प्रगती पर जर लाईवी, आज साहेब जर केरवी, तमेन हमेन फोर व्हीलर गाडी जर बेसेन मळी तो उपकार केर छ? वसंतराव नाईक। नाईक साहेबेर छ। हा। कारण भजन को धन्य फुलसिंग नायकेरो छोरा साहेब रे, गोरुमा जन्मो हीरा। फुलसिंग नायकेरो छोरा साहेब रे, गोरुमा जन्मो हीरा। धन्य फुलसिंग नायकेरो छोरा साहेब रे, गोरुमा जन्मो हीरा। हा, फुलसिंग नायकेरो छोरा साहेब रे। धन्य फुलसिंग नायकेरो छोरा साहेब रे, गोरुमा जन्मो हीरा। हा। 1913 साले माई जन्म लीदो गवली रे माई। जन्म लीदो गवली रे माई। जन्म लीदो गवली रे माई। जसो गगने मा चमको तारा साहेब रे। 63 माई मंतरी हुयो। शिखर मंतेन धोकेन आयो। रोड लाइन दीनो नी वारा साहेब रे। वा वा। अन्नधानेर पडो दुष्काळ, गरिबे सारू नायक तमळे। लाखो लोकुर पण गोसहारा साहेब रे। वा, वा, वा। कुळका तेती मळायो जमी। जनाती समाजेमा काई छेई कमी। जनाती समाजेमा काई छेई कमी। रोहिदास केरो दिनो सात बारा साहेब रे। वा वा। 63 माई मंतरी हुयो। वेगो रे भिया। शिखरेर मंतेन धोकेन आयो रे भिया। रोड लाईन दीनो निवारा साहेब रे। जगेम चमको हीरा। गोरुम जलमो हीरा। गोरुम जलमो हीरा साहेब रे। गोरुम चमको हीरा। पेले नंबरेर साहेब जर वे वल्लीवन गोरमाटी समाजेर माई। वसंतरावजी साहेब। नाईक साहेब। हरित क्रांतीचे प्रणेते। शाबास। 18 संशोधन बियाणा जर लाये तो नाईक साहेब। अरे बघतोस काय रागानं? हा, हम केरे छा हायब्रिडच बियाणा लायचं। बरोबर छ। पण 18 संशोधनेर बियाणार शोध लगाये तो नाईक साहेब। आज तिन्ही टाइम भरपूर जर खारे आता केर भरोसे पर। हा, काई खायेन मळो कोनी जुने काळेरे माई। पेनार काळे माई बापदादा विचारो, मग डोकरान विचारो एकदम दादा। हा, काई खादे रे जुने काळेर माई? पेनार काळेम काई खादे दादा? हा, छेळीर हांगणो न हमारो हांगणो सारखोच र कला। हा? काई? आंबाडीर भाजी खाते ते। बरोबर छ। हा, जसो छेळी हांगे वसेच हांगे कला हम। हारोच। नाईक साहेबेर काळे माई खायेन मळो। हाव। आतम हम तिन्ही टाइम चुकेर जर खारी विया, हाव। चुकेर नींद जर लेरी विया तर केर पगेती, ओ नाईक साहेबेर पगेती। करतानी वेळ वेतो आवगो, कार्यक्रमेन आत विराम लेवावचू। आणो नागर। भाया तोन आणो लागो। सेवालाल बोल। आणो लागच न दर्शन दे रे। आणो आणो केगो। गोरतारी वाजो।